का हो गइल बा भाई, बुझाते नइखे। आखिर उनकर फोन काहे नइखे लागत। हमरा कुछ समझे में नइखे आवत हम का करी। जना तक हम ऐसे ही मर जाई तड़प तड़प के। का करी हम कुछ बुझाते नइखे। फोनो लगैला पर लागत नइखे। रुपा एक बार लगावत हनी, अगर भगवान चाहिए तो जरूर एक बार भेंट हो जाई। हम फोन लगावत लगावत एकदम परेशान हो गइल बानी। बताओ 15-20 दिन से फोन लगावत हनी। अरे तो का करी लगावत पड़ता। हमार फोने खराब हो गइल रहल तो हम बहुत परेशान रही। अच्छा छोड़ा वो कुल बात, आओ हम नदी के किनारे तोरा इंतजार करतानी। अरे हाँ हम आवत हई, हमरा तारा से एगो बहुत जरूरी बात करे के ठीक है बा, जल्दी आवत तू। ठीक लागता हम जा तनी भेंट करे। इतना दिन बाद उ फोन कइला हलन। उ तो बहाना कइले कि हमर फोन बिगड़ल रहे, उ तो हमर मोबाइल ही जौन की छिना गइल रहे। डर भी लागता कि कोई देखे ना तो हम जा तनी मिले तो। और उनकरा के हम कार्ड भी दे दें, देखिहन तो का सोचिहन। इतना हमरा से प्यार करतन, हम उनकरा से करत रही। पता ना गइला के बाद ही तो पता चली। चल अब जाता नहीं, नदी के किनारे बोलैला हमके। ना बहुत हमरा डर लागत है कि कोई देख मत ले। एक तो हमार बाबूजी बड़ा न जवान बूढ़ भइलन, लेकिन उनकरा तनखिए सुना भइल कि घरे रहे के चाही। एने ओने खाली घूमत रहेलन। ई एक तो घामा लागत है इतना बोलैले बड़न। देखू लागे ई तो औरी अजीब बा। चलो ही का बतिया। का हो भाई? का जाना बोलू। हाँ आ गइल। आ तार मोबाइलिया बंद काहे बतावता हो। अरे पता बाटे मोबाइलवा हमार छिना गइल रहे। का हो गइल बा, का बात है बताई। कुछ बात ना रहे, वही थोड़ा काम में बतियावत रहनी तो पकड़ा गइल। बाबूजी छीन लेल बन का। हाँ छीन रहा। फिर एगो बात कही थी कि बनो ना, का बात है बोला। हमार शादी सेट हो गइल। का हाँ बोला, वादा काहे कैलू। ठीक बाटे वादा कल रही, लेकिन का करी बहुत हम प्रॉब्लम में फंस गइल रहनी। माई बाप के भी तो इज्जत देखे के रहे ना, यही से हम करत तनी। तू अपना माई बाबू के इज्जत देखत होला, हमार जिंदगी नहीं खुद देखत। इज्जत से बढ़ के जिंदगी बाटे, बतावा। बतावा तोरा के अगर इतना माई बाप के इज्जत ना रही तो ई जिंदगी रह के का करी, कुछ ना होई। बतावा तोरा से इतना हम प्यार कैनी, आखिर का कमी रहल बताओ तो हमहू तो करते ही ना रही, हम थोड़े ना कि तो कहते फिर हैं कि धोखा काहे देहलू। धोखा नहीं रे। तू बात के समझ, अगर तहरा ऊपर भी ये तू वो लड़की रहता, तहरा साथ ऐसा भइल तो तू ये काम करता जोन हम करत तानी। धोखा नहीं खुदे तो बतावा, हमके छोड़ के तू दूसरा के दिल में बसावत तो धोखा नहीं खुदे तो। कभी तारा सिवा कोई हमारे दिल में ना बसे। फिर अब कैसे शादी खातिर तू राजी हो गलू। बस शादी सिर्फ करत नहीं नाम की, और कोई रियलिटी नहीं है। रियलिटी नहीं के सिर्फ हई का दिखावा ले के शादी। फोनवा ही छिपा के रख ले। तहरा और कोनो जगह ना मिलल हो, इतना गरम घाम में हइये बैठे के अरे मिलल का हो। करी हो, हम एजा इंतजार करते 2 घंटा हो गल। बताओ है घामा में तेरा तंचियो चिंता बाटे बताओ। अच्छा एगो बात कही, का बोला। हमार दिन भी धरा गइल बा। क तारीख के कार्ड ले आइल बानी। हमरा के कार्ड देखावे खातिर आइलू ह। नहीं, ई का हटे यार। कार्ड कहनी है कि आ जाइए शादी के दिन। हम हाँ त हमके न्योता देबे आइलू ह तू। नेता देवे ना निहल, बुलावे खातिर आइल रहनी। हम्म बाहर तार प्यार। ए डर लागता कोई देखे मत, हम घरे का जा। डर लगता हो, डर का लगता है का तू इस शादी के कार्ड देता लो के हमार अर्थी के अथी देता लो न्योता बुझाते नहीं के। ऐसे मत बोला, हम तारा अर्थी काहे नेवता देवे जाए। न्योता देवे जाता लो तू। कोई देख मतलब कोई हम। ना देखी हो। बाबूजी दिन भर घूमत रहेलन इन नदिए दाने। अब देखिए के का करी हाँ। देख लिहन तो फिर से हमरा के मारे लगी हन से। अब का पकड़ा ही हम जातनी जैसे। हम ना ले लेके जा अपन। तार बाबूजी के फोन आई रहा हमारा मोबाइल पर। का कहत रहला। हमारा जौन डीजे बाटे नेहा फिल्म्स के हम्म। ओकरे के बुक कैले बाना।
बोलैले बा ना हमार शादी में तोहरे डीजे जाता के हमारे साटा लिखैले बा ना आ बोलैले बा ना कि आई ह आ डीजे बाजी आ गाना उहे बाजी जान तो कवन कौन गाना हा याद कर जहिया हा कुमारी रहलू हा पियावा से पहिले हमार रहलू जान ल इहे गाना बाजी आ वही दिन बाजी जहिया तोहर मांग भराई ई गाना मत बजाइए ना तो इहे- सब कोई जान जाए इहे बाजी कोई और गाना बजा ले लेकिन ई गाना छोड़ के ई गाना बजेबो तो हम जी ना पाई बड़ा दिन के बाद आल बनी खेत ओट घूमे हो तनी नदी पोखरा देखे तनी नदी के जरी बड़ा बढ़िया हवा लगेला तनी बैठ उठ के देख ले खेत कियारी तो घूमे ही के बा चलत है तनी देख ले कुली का बकुल रे हमरा बहुत डर लगता कोई देख ली ना तो झूठ खानी और ही एगो प्रॉब्लम तेरा खड़ा मत जानब का शादी के हमारा ई कार्ड अपन दे दे बलवा कौन जा हो रे? खुशी खुशी अपन राजा जी के संग अरे भाई कौन है रे बाबूजी कहत रहे ना तू बात अरे यहाँ का कट है रे अरे बाप रे बाप भला बताओ यहाँ का कट है रे आ बाबूजी जे घूमे आइल रहनी करे है तो बियाह का दिन धैले बानी रे अरे बाप रे बाप हई देखो हई यहाँ तो हाय कौन है रे ऊ हमार ना ई दोस्त हड़न हाय दोस्त हां बाबूजी अरे माई इज्जत माटी में मिला गइल हो हम का कोई नहीं है बाबूजी करे यहाँ करे संगवा का कठई है 11 बजे दिनवा में दोपहरिया में रे घूमे आई रहनी जाए ई कॉलेज के हमार दोस्त हड़न ना यही कॉलेज के दोस्त हां हां सही है टाइम मिले तो के घूमे करे बोलत रहनी करे कहाँ घर पड़ी रे अरे है सुन बाबूजी हमने के दुनू जने प्यार करेंगे दोस्त ना प्यार करला सारा मुआ घला बहिने चिन्हत नहीं होता ना बाबूजी हमने के प्यार करेंगे प्यार करे का बहिने ढक है ये या घला बहिने प्यार भुला जी चिन्हत नहीं होता बाबूजी आप मुआइयो दे कुछो कर दे हमने के दुनू जने मुआ प्यार नहीं। करेंगे मुआ नहीं हो आ तू रे हां बाबूजी आय करे कहे लेकिन पता नहीं चलता हम कहीं कि हर गल बा भाई बाबूजी हमने के जो दुनू ठोकर जने हम आई है कि घूम ले ही रे बाबूजी एक एगो साल से, बात एक साल से। कहनी एक से प्यार कर थोड़ा मुआ घला बहिने चिन्हत बाबूजी नहीं हमने होता के जी ना पाए के अलग होके जाएंगे आय रे माई इज्जत माटी में मिला गइल हो आय इनकरा से बहुते प्यार करी प्यार कली तो काहे नहीं पहले बतैली दे आय प्यार कर ठवा ई कुल हिट नाट कुल घरे आल बना ई हट देखत बानी कि कुल मिले आवत है कहत है दोस्त हो आय बाबूजी बताई हम इनकरा से बहुते प्यार करी बहुते प्यार कर लू आय प्यार कर लू हो चिन्हत नहीं हो बहिनी अरे मुआ बाबूजी घले हम इनकरा बिना ना रह पाई ना रह पाई बाबूजी हम इनकरा बिना ना रह पाए हमनी के बियाह करा दे बाबूजी इनकरा बिना हम मर जेब बाबूजी हमनी के तो बियाह बड़ी करा समस्या होले कुल हिट गनाल बना नेवता का कुल कागज छपवा देले बनी मैं इज्जत कुल माटी में मिल जाई ना बाबूजी, बाबूजी कुछ मत कर करिए दो। हमने के बियाह करा दी बाबूजी हम इनका बिना जी पाए बाबूजी बाबूजी आपसे भीख मांगते एगो नहीं, लड़की हमरा के बनी अलग कम मत से कम करिए। ये तो सोचा कि एगो अरे लड़की तो तोहू के तो पहले सोचे के चाहिए बाबूजी, बतिया हमके पहले हूं बता देले रहती हमार हम बात तेरा मानी का रही अलग मत से करिए ना बाबूजी। बतावत रही बाबूजी हम इनका बिना मर जाए बाबूजी बड़ी समस्या तुमको धना सने अरे मैं इज्जत माटी में मिल रही आए कुल मैं हित गन कुलाल बना गांव समाज कुल का कही दे आए बाबूजी हम इनका हमनी बिना ना के रह बियाह करा पाए दे बाबूजी हम ना जी पाई इनकरा बिना बाबूजी हम ना जी पाए या करा तो करे मैं इज्जत माटी में मिल जाई हमनी का कुल गांव जवार हित नाट कुलाल बना और सुनिए दूर दवा से तो कुल का कहे रे ई लड़की का दिन धैले रहला बुढ़वा आज लड़की ओकर बाबूजी हम दूसर बियाह कर लेला साए बाबूजी हम इनका बिना ना रह जब पाए हमारी के हमार खुशी ना देख सकेला जब हम खुश ना रहम तो तू बियाह करके का कर सकेला बताओ तू ही सोचा कि जब हम ही खुशी ना रहम तो दूसर को का अरे तो गांव समाज का इज्जत भी तो देख के मिल जाई हो आए बाबूजी करके हमनी के बियाह करा दी बाबू बियाह करा दे तो गांव समाज के बात सोचलू तन को आए कुल हमके कुल का कहे दे तू हमरा से पूछला एक भी बात कि तहार मन में का चलत अटे का ना अरे हर बाप का ऐसा इच्छा होला कोई अपने बाप से कोई अपने बेटी से पूछेला कि बेटी का इच्छा है मतलब बताओ एक दुनिया का रीति रिवाज बड़े आए मैं इज्जत माटी में मिल जाए अब हम का करी रे हमनिया के खुशी में ना तहार खुशी बाटे बतावा जब हम ही खुश ना रहम तो तू खुश रह बतावा तब का करे के पड़ी जाए दे तब कर लसन जौन होई तौन देखाई
भले अब तोहरे खुशी खातिर तो सब कुछ खुशी बात वही हमारे एगो बेटी रहलू है, अब का करी हम। आए जब इतना खुश रहत बालू तो जाए तो गाँव जवार भले कुछो कही, अब हम तोहरे खुशी खातिर हम कुछ भी कर सकीला।